भैया लोगी की कहानी चांदा उछलो तनी सरस्वती माता जी के। और 5 लगा के उछलो तनी हम संगे 5-6 गोरा रहना सा तरंगदारी झाड़ झाड़ के खूब उछलो तनी चांदा देतो ना रहे तोनो को एकदम निकलवाए तनी बगली में से जबरदस्त। इतना बात भाई भैया वही टाइम में पुलिस के गाड़ी आ गई। थाना की गाड़ी आ गई। अब थाना की गाड़ी आए तो हम दूरे रहनी आई सब भाग गए। तब तो हम कहनी का सर कुछ चांदा और दे दीजिए सरस्वती माता जी के। तो सही तो निकल अंदर से कह चांदा चाहिए है आवा। ओकरा बाद तो हमार देखते बानी का हाल भइल हमार बढ़िया से। अपना टाका लागल बा इतना मार मरले बा इतना मार मरले बा वो हम ही जानते नहीं का कोई रउरा लोग से हम कहल चाहता नहीं सरस्वती पूजा कहो चाहे कोई भी चंदा हो रउरा लोगिन बांस और से नत घेरी लोगिन बांस से अलाउ नहीं खे घेरे के बात वो में हाल कैसे भइल बा हमार बांस लगा के घेरत तनी और उनको लोग के रोक दिले रहनी तो ये हाल हमार भइल बा। बड़ी मार मरले बा बड़ी दुखाता रउरा लोग से कहल चाहता है रउरा लोग नत घेरी लोगिन बस। प्रणाम भैया लोगिन वीडियो इंटरटेनमेंट ना हो भैया लोगिन काहे कि वीडियो के माध्यम से ही बताए की कोशिश कैले बानी हम कि रोड पर चंदा उछलाता या कोई भी चंदा हो कोई अभी सरस्वती पूजा आ गल बा तो ज्यादा सरस्वती पूजा के रोड पर बांस और लगा के चंदा उछलाला। हम ही कहल चाहेम कि बांस लगा के ना तो उछली बस रोकाई जे रोकला वैसे चंदा मांगनी ना तो ठीक बा खुशी खुशी दिलन तो ठीक बा ना तो जाई काहे कि अभी रंगदारी और से बहुत चंदा उछलाता तो समझिए एगो लोग का बतावल हम चाहत नहीं। तो ये वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर करी और भी लोग के पता चलो कि का होता हाल चंदा अगर उछलाई बांस लगा के रोड पर। तो मिलता नहीं हम नेक्स्ट वीडियो में तब तक ले प्रणाम।